सुनो के। होगी तैयारी? होगी। इस बैग में मैंने थारे खाण पीण के घाल दिए हैं, ठीक सै? और बड़ला बैग है, उसमें कपड़े हैं। ठीक सै। हाँ, और पूरा ध्यान राखियो अपणा खाण पीण का, कदे न्यू ना के बांट द्यो इसने। मैं तो ध्यान राखूंगा, तैं भी ध्यान राखिए माँ का। ये जिम्मेवारी सारी तेरे पे सै। अच्छा, थमने तावली सौंप दी मेरे ते जिम्मेदारी। एक बात बताओ, मेरे घरक्यां का भी कितना मन था, कै बार फोन करा, बोला बेटी जमाई ने लेके आ जा, घणे नहीं ने तो दो चार दिन रुक जाइयो, तम छुट्टी बढ़वा ना सको थे? मेरी के घर की नौकरी है? किसी बावली बात करे है। अर इब ओड़ा का लोभ छोड़ दे, घर बसाणा है तने, उरा का लोभ कर। किसी बात करो हो, गैर थोड़ी हैं वे, मेरा पीहर है, मेरे मायका आले हैं, तो मेरे बारे में सोचें नहीं के? स्याणी, गैर की कोनी कहंदा मैं, ओड़े तो घर ने संभालणे ही घणे हैं। तेरी भाभी रही, तेरा भाई रहा, अपणे घर में कौन है? तीन आदमी। अर तन्ने न्यू बेरा है ना, माँ ने कितने लाड प्यार तै पाल्या हूँ, मजदूरी कर करके नौकरी लगाया हूँ माँ ने। तो सबकी माँ अपनी औलाद ने लाड प्यार तै पालै है। मैं के न्यू थोड़ी कहूँ थारी माँ की सेवा ना करूँ, पर थोड़ा ख्याल तो तमने मेरे घरक्यां कानी करणा चाहिए ना। अर के कहूँ, घर की नौकरी थोड़ी है, एप्लीकेशन तो लगा सको थे, पर तमने तो कोशिश भी ना करी। मेरी सुण, अगली बार छुट्टी आऊंगा ना, जिब चाल्या आवांगे, बस। देख लूंगी अगली बार भी छुट्टी आओ, किसा वो करोगे। देखिए, यो भुंडा मुंह ना करया कर जांदी आणी। ठीक सै, कोना करती मैं तो भुंडा मुंह। जाऊँ मैं, फिर ट्रेन लेट हो जाऊंगा, और माँ से मिल लूँ एक बार, ठीक? हाँ, ठीक सै। और ध्यान रखिए, हैं? हाँ, ठीक। माँ तै मिलण में कितने दिन हो गए, आया जब का माँ ए धोरै बैठा रहवै है, किमे काम कह दूँ तो भी। मैं तो बेरा नी इस घर में किमे किसे की कुछ लागूं भी हूँ के ना लागती। हे भगवान, इसे का नाम ब्याह है के? मैं तो राजी होई थी फौजी कै ब्याहवैं घर के, फौजी कै ब्याहवैं। मन्ने थोड़ी बेरा था न्यू जिंदगी एकली ने काटनी पड़ेगी। अर थोड़े बहुत दिन आवै अगला, जब माँ का पल्लू ना छोड़ता। सोनू रे, होया नहीं है बेटा तैयार? आ गया माँ, 2 मिनट में। ले छोरा चल्या जागा, घर कति खाली हो जाएगा। राम भी कोई आड़े छोटी मोटी नौकरी देवा दे है, क्यां ने इतनी दूर भेजणा पड़े है। जाया पाछे कटर कटर कालजा हूँ करी जा। कदी आगे। हाँ, हो लिया माँ, तैयारी कर ली। आज न्यू बताओ, लाडू लूडू बनाए थे, घाल लिए? हाँ, घाल दिए, तेरे गोड्यां ने सारा सामान घाल दिया। ठीक सै बेटा, अपणा ध्यान राखिए, सुथरी तरियां जाइए, अपणे पीसे पैसा ने बढ़िया तरियां घाल लिए, दो तीन गोजां में घाल लिए। मैं बालक रह रहा हूँ माँ, इसी बात करे थे। अरे माँ आगे बालक होया करे, चाहे कितना ही बड्डा हो जाओ, ठीक सै, तेरा ब्याह हो गया तो इसका मतलब यो कोन्या अक तू मेरा बेटा गाभरू हो गया। मेरे खातर तो वो ए सै छोटा सा सोनू। मन्ने तो माँ तेरी चिंता लागी रहेगी। एक तो टेम पर दवाई पाणी ले लिए और तेरा ध्यान रखिए बस, मेरी चिंता छोड़ दे तू। मेरा ध्यान राखण ने बहू आ रही है, ठीक सै, क्यां की चिंता ना कर, सुथरी तरियां अपणी नौकरी कर और फोन करता रहिए। ठीक सै? हाँ, कदे उड़ै जाके न्यू कह दे के वो रेंज कोन्या और फलाणा कोन्या और ढिमका कोन्या। मेरे लेखा चाहे कित्ते तै करिए, पर फोन जरूर करिए। किसी बात करे माँ, पहाड़ां में ड्यूटी आ जा तो उड़ै रेंज रहंदी कोनी। बेटा, कति सुथरी तरियां अपणी माँ का नाम रोशन करिए। देख, बड़ी मुश्किल तै पाल्या मेरे बेटा। अर तेरे बाबू का सपना था यो, अक तन्ने फौज में लवा द्यूं। ना तो साची आत्मा तै बताऊं भाई, छाती तले तै काढण ने कति जी कोना करता सोनू। माँ, सही है। मेरे के घणी औलाद है। तू न्यू ना करया कर माँ, बस रोया ना कर, एक तो बात बात पे जांदी आण भी रोण लाग जाए तू। के करूं तो? तू न्यू बता, इब एक महीने छुट्टी काट के जाऊं, 3 महीना बाद फेर आ जाऊंगा माँ। आ तो जागा सोनू, फिर भी माँ की ममता है, अपने बालकां ने छाती तले तै काढूं। जे माँ तू न्यू करेगी ना, मेरा भी जी दुख पाण लाग जाए फिर। अच्छा, कोना करूँ तो, पर है ना, बहू ने भी समझा के जाइए, अपना बढ़िया तरियां अपना ध्यान रखेगी। वो तो मैं बैठी हूँ, अपने आप कह दूंगी सारी बात, फिर भी आदमी का मन्ने समझा दिया माँ सारा, दवाई पाणी टाइम पे दे देगी तन्ने। और अगले दिन है ना तनख्वाह मिलदी, मैं खाते में रुपये गेर दूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा, एक या छात भी टपके है, एक इसका भी जुगाड़ करवाइए किमे, बाल्टी धरणी पड़े है जगह जगह। न्यू माँ, लोन अप्लाई कर राख्या है, लोन होंदी है, फिर खेत में बढ़िया छाया बनावांगे। ठीक सै बेटा। सारी उम्र काट दी इसमें माँ थमने। अरे भाई, तेरे बाबू की भी निशानी है, यो ढूंढा बच रहा बेचारे का। बस फेर लागी माँ तू न्यू ना करया कर, एक तो बात बात पे। जो होता तो किसा राजी आँखां ने खराब करेगी माँ तू। ठीक सै, जाऊँ माँ, मैं लेट हो जाऊंगा फिर। ठीक है बेटा। जिंदा रहो भगवान, तेरी मेरी भी उम्र लाग जा। ठीक सै। ध्यान तै जाइए। ठीक है माँ। फोन कर दिए। अच्छा। वो संदीप ने ले जाइए, वो छोड़ आवैगा बाइक पर स्टेशन ताईं। मैं तो मधु रायता बनाऊं के आलूआं का थोड़ा। बना लो माँ। और के? अर तू बना लिए साग। मेरा जी करे रायता खाण नै आज। ए राम। ए बेटी, ये बस दरख्तां के पत्ते पाते झड़ झाड़ के पड़ ज्या सैं। सारे दिन काढ़ी जाओ चाहे बारी। क्या कर लाग रही है? के करूँ, आलू पड़े थे थोड़े, बेकार में जांगे। ये गूंद ल्यूंगी, रायता बना ल्यूंगी, खा ल्यूंगी। तन्ने तो भावै सैं आए के? मन्ने तो आए कोनी भावै। अर मन्ने कोनी ये तीसरे दिन अच्छा लागे आलू। मैं खाऊं और जोर ना दिया कर इतना तू। और क्यों ताण मारया है? मिर्च खा के मिर्चे बरगा हो गया तू तो। ठीक सै, मैं न्यू कहूँ था। हाँ। आज बटेऊ का फोन फान आया था के? छुट्टी पूरी हो ली, आज ड्यूटी पर जा था? फोन सांझ नै आया था, छोरी तै बात होई थी। अर सवेरे फोन मिलाया ना, जब बटेऊ नै फोन भी कोनी उठाया। अर को रूह जोड़ के बात करै बटेऊ मेरे तै तो। रूह जोड़ के बात कोनी करै? किसी बात करे है? बटेऊ तो लायक सै, तन्ने उल्टी उल्टी सूझै है। मन्ने सारी उल्टी सूझे हैं, तेरी खातर भी, बटेऊ खातर भी। मैं कहूँ ना, उस बात ने समझण की कोशिश कर। बटेऊ धोरै फोन करके ने राजी खुशी की बतलाया भी करे, अर किमे समझाया कर, बड्डा स्याणा है तू। तन्ने के लगे है, मैं समझांदा कोनी? फोन करूँ हूँ बटेऊ कने। ठीक सै मधु, ए फोन बजे बेटा, संभाले। देखो माँ। मैं न्यू कोनी कहंदी, मैं न्यू समझाया कर, दो आने जोड़ है, अगर टाबर सैं काम आवेंगे। बाप तो सर पे सै कोनी, तू ही ला ले। पढ़्या लिख्या है बटेऊ, ठीक, और तेरे तो घणी चिंता है। तेरे अनपढ़ का बयान की जी में थी के, वही बात करी जागा उकड़ू उकड़ू सारी हाण। बावली बात करे के? ना, अनपढ़ वाली कौन सी बात सै जी, नौकरी लाग रहा, फौजी है म्हारा। पढ़्या लिख्या सै तो बालक उम्र सै, उसने ज्ञान कोनी, नौकरी जरूर लाग गया। और तू उसने कह देगा तो तेरी के जीभ दुखे सै। उसकी माँ भी बैठी हो उसके सर पे, न्यू कोनी अक वो बालक है एकला। तो इसका मतलब लुगाई बसा लेंगी ढूंढ है, माणसां की जरूरत कोनी। माणस होके भी तू एक बात करी तन्ने के समझावां? हाँ, मैं बार बार फोन करके ने पूछता रहूँ हूँ। ठीक, राजी की, खुशी की, हर ढाल की बात करूँ हूँ मैं। बेरा ना किसका आ गया? शालू का। हेलो। हेलो। शालू, ठीक सै? हाँ, भाभी, राम राम। राम राम। माँ कित सै? माँ बाहर बैठी बाबू गैल बतलावै सै। के हो गया? के होता भाभी, इस घर में के अच्छा हो सकै? तो किमे होया भी होगा, बता तो सरी। भाभी, वो आज गए हैं ना। अच्छा। 2 घंटा तो आपकी माँ धोरै बैठ के गया है। हैं। और मन्ने जब अपने घर की बात करी ना, तो सीधा नू बोल्या, बोल्या, उस घर का मोह छोड़ दे, आड़े रहा कर। अच्छा, नू किस तरह छोड़ दे मोह? आड़े तो पली बड़ी सै, आड़े थी जब तो तेरे धोरै भेजी होगी ब्याह के, नू किस तरह बोल्या वो? भाभी, हमेशा जिस तरह मैं तमने बताया करूँ, माँ तै सिवा उसने कुछ ना दिखता, नू न्यारा कह गया है, बोला, मेरे पीछे तो पीहर जाकर ना बैठ जाइए। बता, इब मैं बार त्योहार भी अपने घरां ना आऊँ के इसकी माँ खातर? इसका मतलब तो इन्हें की चालेगी, और उसने नू समझा ना तू, माँ तै घर कोनी बसै, लुगाई तै घर बसेगा। महीना एक रह गया, मेरी तो जात भी ना पूछी, कपड़े भी वह पहरूं जो तमने दिए हैं। ना बेबे, ये तो गलत बात सै, फिर तो बात करनी ही पड़ेगी बटेऊ गेल। के बात करोगे? ए, असली बात तो या सै शालू, माँ का पल्लू तो बंध रहा है इब भी, वा माँ नाश करा रही सै, उसने सोचनी चाहिए। जब बे तो रात ने देखो तो सोण तै पहले माँ, माँ, उठदे फेर माँ, माँ। अरे माँ ने कती फिर माँ ए चाहिए थी, माँ ए जरूरी थी, तो परठा करवाना जरूरी था के? म्हारी छोरी की जिंदगी क्यों बर्बाद करी? तो माँ ने भी तो समझ में ना आती ना उसकी ने, वा तो नू हो रही, हाय मेरा बेटा मेरा कहना मानै, चौड़ी होई हांडै। ठीक सै, ले मैं तेरी माँ तै बात कराऊं के? करवा दे ना भाभी, मेरा तो मन भर रहा कती। ले पकड़ाऊं सै फोन, रचे एक बार। फोन आ रहे हैं, बेरा ना किसका, बताओ। कोई बात नहीं, बात कर लो। शालू का। हेलो। हेलो। माँ, मन्ने मंगवा ले, मेरा कोना लाग रहा आड़े जी। हाय, बटेऊ गया है? गया वो तो। बेटी, कोई बात नहीं, और भुंडा मुंह ना करया कर। क्यूकर ना करां माँ, नाट के गया, नू भी नू बोला कि मेरे पीछे तो अपने घरां नहीं चली जाएगी, मेरी माँ धोरै रहना है। यो के मतलब है, माँ धोरै रहना है? उसे तो आपकी माँ माँ दिखै है, बहू मरो चाहे जीवो। इसकी माँ सवेरे लिकड़ जाए, मैं आड़े सारा दिन डोलियां गेल बतलाऊं। इसका मतलब बटेऊ की चल रही सारी। मन्ने ना बेरा माँ, कर कुछ। ले भाई, जनावरां का पाणी भी धरया गया, अर ये दाणे भी गेर दूँ। अशोक। हाँ माँ। बेटा, न्यू खड़्या खड़्या कोनी फेंक्या करें हैं गेहूं। क्यां तै? धर्म का काम है यो तो। धर्म का काम सै ना, तो यो भी इज्जत तै ही करया करें हैं न्यू। तो ठीक सै, जिनावर चुग लेंगे। ना, ठीक सै। ठीक। तू क्यां तै ऊपर चढ़ के आई है? मैं ऊपर न्यू चढ़ के आई हूँ, शालू का फोन आया था बेटा। हैं, क्या कहती? रोवै थी के, कह थी वो बटेऊ गया होगा अपनी ड्यूटी पे। हैं। अर नू बोली माँ, बोल्या, नू कह गया था गाम ना जाइए, के मेरा तो खड़ी का भी जी कोन लाग आड़े। के बात है? छोरी बेच राखी है, गाम ना जाइए, हैं? देख ले तो, और नू ले मेरी माँ धोरै रहवेगी बोल्या, कदे गैल तो चाल ज्या बोल्या। अच्छा, उसकी माँ का ठौड़ ठिकाणा को रहने, ठीक है, कदे उस पड़ोसी, कदे उस पड़ोसी का, न्यू लिकड़ी रह सै। एकली का छोरी का घर में जी लाग गया है, बता। और वो कितने दिन हुए हैं उसके ब्याह ने? इब न्यू सोच, अगर 6 महीने, 12 महीने, 2 साल उस घर में रहेगी, जिद वा रह जाएगी। अरे बेटा, के रह जाएगी? वो बटेवड़ा ड्यूटी पे चल्या जा सै, और वा सासू कलिहारी सै, वो छोरी ने दो को गिणन देने। जिद लग गया रे जी, भरया भरया परिवार हो, नणंद हो, सासू हो, लखण सिर की, देवर जेठ हो, तेरे बाबू ने बेरा नी के देख्या सै उसमें। बाबू ने के देख्या सै? वो फौजी देख्या है। अच्छा, रही बात, सब ने न्यू बेरा सै अक फौजी की घरआली तो 3 महीने तो सुहागण है और 9 महीने वाए रंडापा काटना। अरे बेटा, सुथरा बोल, न्यू तो ना बोल रही। और के माँ, छोरी डोब दी। और एक बात सै, जब रोवे थी तो छोरी ने मैं इब्बे ल्याण जाऊंगा, मैं कोन छोड़ूं उठै 2 मिनट भी। मैं न्यू ही कहूँ बेटा तने। हाँ तो सही है। सही तो है, तेरे बाबू आगे जिक्र कराए, तेरे बाबू तो वहीं पड़ेगा मेरे। रहण दे, मेरा बाबू ने बेरा है क्यां का। हाँ। ये मेरे बाबू ने भेज देगी ना, तो भी छोरी ने उठै छोड़ के आओगा। क्यों? चौधरण गेल्या ले बैठ के चाय पी के ने और आ जाएगा घर ने। ठीक सै चौधरण, आड़े राखो छोरी ने। पर मैं ने मेरी बेबे ने जमा दुखी ना होने दूं। इब कह ली तने? हाँ। तेरे बाबू खातर सारी हाण या बात ना कहा कर बेटा, बाबू ने क्यां का बेरा सै। तेरे बाबू ने ना बेरा होते घर क्यूकर बसा रे? ए माँ, ठीक सै। चाहे किम्मे कह दो तभी ना कहा, और तेरा बाप सै बेटा। ए माँ, होगी गलती बस ही। चल तो। हाँ, चल। ले आज तो सीळा मौसम सै, थोड़ा घेर संगवा आऊँ, पड़े पड़े के गुजारा हो है। शालू ए, ए हाँ शालू। माँ, के हो गया? ए बेटी, मखा आज मौसम सीळा सै, ये दोनों जने घेर में चाल पड़ां, थोड़ा घेर संगवा आवां, इसा मुंडा खिंड्या पड़्या है सारा। अपना तो माँ घर अर घेर एक सा ए सै, कोई घणा फर्क ना सै। फिर खिंडा आड़े भी पड़्या सै। न्यू था, उड़े के सारे के किते लाकड़ी पड़ी सै, किते ईंट पड़ी सै, उन्हें सारयां ने इकट्ठे कर आवां, दुनिया ठा ठा ले जा लाकड़ियां ने, बाल लेंगी सारियां ने, के करांगे फिर? माँ, थारे लाकड़ियां की तो चिंता है, अर यो देखिए, ये तो हमने कड़ी लगा रखी, कुआं भी टूट के पड़ सके हैं, या चिंता कोन्या अक कोई तले आ गया तो? मानू हूँ भाई, पहले थारा ब्योंत कोन था इतना, लेकिन थारा बेटा नौकरी लागे, इब तो काफी टाइम हो गया ने, इतनी तो सेविंग साविंग हो रही होगी, करवा लेते इसने ठीक। इसने कोन्या ठीक करवावां, न्यू कह था माँ, प्लाट में बनावांगी घर, वो लोन पास करवाया है। आज लोन? लोन पास करवाया है। न्यू कह था माँ, लोन पास करवाया, अच्छा अपना सीधा सारा है ना, गाड़ी तो पाड़ पूड़ कर ना और अपना घेर में ही बना लेंगे। मन्ने तो माँ थारे पे सुनने मिल रही है बात, मेरे ते तो ना बताई थी कि लोन लान भी लिया यहाँ पे। वो घणे दिन तक कर रखा था उसने अप्लाई, मेरे आगे तो बता के गया था, मेरे आगे तो पहले भी बता गया था। फिर जब तक जिकरा सा ही होया था, इब न्यू कह था तावले पीसे आ जाएंगे माँ, तेरे अकाउंट में गिरवा दूंगा और तू काम चालू करवा दिए। एक बात कहूँ माँ, देख बुरा तो मानियो ना, बाकी इस घर में है ना जो भी कुछ होवे है और जो भी कुछ होना है, कै तो तमने बेरा है अर कै थारे बेटे ने। मन्ने तो न्यू ही ना बेरा हुंदा अक तड़के ही के बनेगा अर सांझ ने सब्जी में के बनेगा। बेरा नी इस घर में हूँ क्यों मैं। सै क्यों ना बेटी, तेरा भी उतना ही हक सै जितना मेरे बेटे का है। आखिर में तो मेरे बेटे की बहू है, हैं? अर जब मन्ने बेटा प्यारा लागे है तो मन्ने बहू प्यारी कोन लागेगी? अर या तो कोई बात ना होती अक उसने मेरे आगे बता दी, तेरे आगे ना बता दी। के बेरा उन्ने सोची हो, ले माँ बड्डी है और माँ ने बता जा। और इसी कोई बात कोन्या जो तू मन में पाल रही है। माँ, एक बात बताऊँ, बेफालतू में ना सोच रही मैं। तमने इसे काम करे हैं। मेरे घरक्यां ने मेरा ब्याह करया ना, जब नू कहा करते, बोला, बेटी, परिवार में सासू है अर तू रहेगी, वो नौकरी पे चले जाएंगे, माँ बेटियां की ढाल रहियो। पर इस घर में जब तै आई हूँ ना, थारा बेटा किमे करे है तो तमने बेरा हो। मैं तो बस नू है कि हाँ, रोटी टुका बनाने खातर घर में एक है, इससे फालतू कोई हैसियत कोन्या। बेटी, बहम की कोई दवाई ना होती, और यो बहम पालना छोड़ दे। देख, दोनों सासू बहू हाँ, और म्हारा घर में तीसरा कोई सै कोन्या। बेटा है, 2-4 महीने में छुट्टी आवे है। अर तू न्यू देख, अरे बड्डा आदमी तो घर का ताला होया करे। तू किंघे चली जा है, कम तै कम मैं बैठी तो सूं, कल मैं लुढ़क जाऊंगी, सारी जिम्मेवारी तू ना संभालेगी। तन्ने तो खुशी होनी चाहिए बावली, अक तेरे सासू है, सारा सबके ऊपर का सब ने संभाल रही है, ठीक है ना? तो एक सासू की 100 सासू खड़ी हो जाएंगी, तन्ने ना बेरा है समाज का। माँ, और तो थारे में सारा ज्ञान है, पर यो ज्ञान ना है, अगर माँ सर पे हो ने, तो बहू अर बेटे की बनवा के राख्या करे। नू ना अक बात बात में उनने हमेशा खातर इतना दूर राख्या कि एक दूसरे ने समझणा तो दूर है। के बोलूं इब, बेरा तो तमने सारा है, पर जाणबूझ के कर रहे हो जो करो। एक बात बताऊं बेटी, मन्ने ना बेरा तेरा पेटा क्यां तै ना भर रहा, बाकी मैं अपने बालक ने है ना, कदे भी गलत शिक्षा ना दिया करूं। हमेशा न्यू सोच्या करूं, मेरे बेटे की, मेरी बहू की बणी रहेगी ना, तो गाम तमाशा ना देखेगा। अरे खसम का सुख तो मन्ने पहले ना देख्या, इब मेरा बेटे का सुख होया है। इब तू इसी बात करण लागी, मतलब मेरी तो सारी जिंदगी फिर न्यू हो जाएगी। रहण दे माँ, ठीक सै, तन्ने अपणा दुख दिख जा है, तन्ने उस नई नवेली बहू का दुख ना दिखता। अरे नू ला ले, साल में 6 महीने पास 1 महीने की छुट्टी आ, उसमें भी इसे बार कही थी, मैं कहा चलो 10-15 दिन किते बाहर घूम के आवांगे। ना बेटा, मेरा तो जी कोन लागे, तू मन्ने साल में देख्या है, तन्ने अपणी तो सोच ली, राख ली आड़े, तन्ने बहू की ना देखी। ये टेस वे भी भावै है, हद होया करे हर चीज की। हाँ, बहू ल्याई तो न्यू थी बेटी, मैं कहा ले बेटा चल्या जा है, दोनों सासू बहू बतला लेंगे। पर बहू के दिमाग में बेरा ना के चल रहा है, मैं कितना राजी राखूंगी, मेरी एकली तो थोड़ी ना बात बनेगी, वो तो तन्ने मेरे बारे में समझना पड़ेगा। अरे दुखी लुगाई है, पापड़ पेल के पाल्या है छोरा, किसे का गोबर पाथ्या है, किसे का कूड़ा करया है, किसे का पोचा मारया है। तन्ने के बेरा हालात किसे थे बावली। ना आज मैं भी देवर जेठा की तरियां कोठी बना ल्यूं है, क्या नहीं ढूंढ में रहूं, टपकण लाग रहा यो। बाल्टी धर धर के मन्ने टेम काट्या है। आज तो न्यू कहा बेटा तेरी मेर ले। अरे बेटा मेर ना लेगा तो और के करेगा? बेटे ने देखी हूँ मैं, एक एक टूक मिल्या करता, उसमें भी न्यू सोचा करता मेरा बेटा खा ले। मैं तरबूज भी खराब हो गया। किमे खराब कोनी है। ले। आ गया घर का राह तने? अरे घर का तो राह। और भी लिकड़ के गया था, तने नू बेरा छोरी के जाना है, फिर भी वार कर रहा है। अरे छोरी के तो जाना था, वो काम भी जरूरी था। के छोरी तै फालतू के जरूरी काम हो गए? 3-4 दिन हो गए जब उसका फोन आया था, अक भाभी भेज दे भाई ना, आणा सै मन्ने, पर भाई हर न टेम में कोनी। अरे वो नवीन गाड़ी लेण लग गया था। ठीक। तो गाड़ी तै तन्ने के लेना देना है, तू अपना घर ना तो देख ले। अरे तो आप चला जाऊंगा, घर ना देख लिया, फिर के देखना सै, तू न्यू बता दे। बाबू नाट गया था, न्यू बोला जमाने तक हम जाना अच्छा। बाबू भी तेरे तै बड्डा बावला है लागे मन्ने तो। हाँ, हम सारे। छोरी दुखी हो रही है, आप हांडा नुए। अरे दुखी के, फिर मन्ने तो पूछ तो भी ली थी उसने। अक भाई न्यू चाल लगाड़ तो फिर रोण की जिद भी लग गई थी। एक बात बताऊं? तो नू बेरा छोरी दुखी हो रही सै, तो जब तनी चले नहीं जा, लेनी आ अपनी ने। तू तो आसण पट्टी लेके चढ़ जाओ जमाए, एक दो दिन का तो गैप होया सै। 2 दिन में बेरा के हो जा, मार के काट के दाब दे छोरी ने, फिर के करोगे? कौन काट के दाब देगा? इसी है उसकी वा सासू रांड, बेकार किते की। काबू में कर रही अपना टिंगर ने, नू नहीं तो बहू का हवाले कर दे। फिर छोरा उसका है, थोड़ी बहुत उसकी मान ले, थोड़ी बहुत सालू की मान ले। सालू की के माने हो, किम्मे भी ना, उसने तो किम्मे समझदा ए कोनी। 24 घंटे माँ माँ की रट्टा लाई रखे है। ठीक सै, चल्या जाऊंगा इब। मन्ने को बार रोटी पो रखी है, वे खा ले, तावला चल्या जा तगाजे ते। ठीक सै, कोई सीधा माथा बोल लिया करो। घालूं सूं मैं। अशोक। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। बना रहो, भगवान भली करे तेरी। और ठीक है बेटा? हाँ, घर परिवार सारा? सारे ठीक ठाक हैं। तू न्यू बता, तू ठीक सै ना? मैं तो कती ठीक सूं भाई। हाँ तो। वो शालू ए, ए शालू। घेर घेर में जा रही होगी। ना, घेर में तो कोन्या गई, आड़े कूड़ा काड़ा गेर के आंती होगी। अच्छा। हाँ। मौसी जी, मैं कहूँ हूँ, मैं सालू ने लेण खातर आया हूँ। क्यों? के बात है? तो ये बटेऊ ड्यूटी पे गया। हाँ, आओगी छोरी 20-25 दिन। बेटा, किसी बात करे, उड़े सारे ठीक तो सै? हाँ, सारे ठीक ठाक सैं। ए, पानी लाइए बेटी। अरे छोरी का जी कोन लाग रहा होगा। क्यां तै जी क्यां तै ना लाग रहा होगा? मैं रही बेटा आड़े, हैं? और फिर बेटा गया है, मैं भी तो आड़े एकली हूँ, तो हम लोग तो खुद नहीं सोचे। राम राम। राम राम रे, ठीक सै ना? हाँ भाई, ठीक सै। और तो देख, ये छोरी देख राजी होगी। और 10-15 दिन की बात सै, भाई। बेटा, तू तो भाई सै। बेटी जिस गाम की हो ना, और उस गाम का कुत्ता भी आ जा, बेटी तो उसने भी देख कर राजी हो जाया करे, चलो रे, मेरे गाम का कुत्ता तो दिख्या। हैं? या बात तो सही है मौसी। तो बेटा देख, ले जाण की तो न्यू है, मैं भी आड़े एकली हूँ, और मैं शालू की हूँ, शालू मेरी है। बता, ये मैं एकली इस ढूंढ न फोड़ के खाऊंगी, बता, के करूंगी मैं? पर माँ, तम हमेशा खुद की सोची जाओ चारों बड़ तै। मेरे कान भी देख लो, कै महीने हो गए मन्ने अपनी माँ धोरै जाए, मेरा भी तो जी करे मैं पीहर में जाऊं। बेटी, मैं न्यू थोड़ी ना नाटू हूँ, अक तू अपने घरां ना जा, पर न्यू तो देख, अक तेरे बिना मेरे धोरै के है? दोनों सासू बहू एक दूसरे का सहारा हाँ, पाछे तै आ रही है, बीमारी है, खांसी है, खर्रा है, कौन संभालेगा? एक तू हो तो सै, अर फेर मेरा बेटा कह के गया था ना तन्नै, अक माँ की संभाल राखिए, तो संभाल तो राखणी पड़ेगी तन्नै। पर माँ, जो चीज होई ना है, उसके गुणगान क्यों करो हो? हारी बीमारी ना होई है, और जै इसा हो गया तो मैं आ जाऊंगी। और मन्नै नू बताओ, तम बात बात पर हर काम पर मन्नै नू कह के जाओ, बेटा नू कह गया था, बेटा नू कह गया था, किते न किते धमकी तो नहीं द्यो तम मन्नै? आए शालू, तू ऐसा क्यों सोचै है बेटी? अक मैं तन्नै धमकी, मैं कदे ऊंची आवाज में बोली हूँ आज तक? तो माँ, जै मेरा भाई लेण आया है, एक दो दिन रह आऊंगी उड़ै, मेरा मन सोरा हो जाएगा तो के हो जाएगा? इस दो कमरे में तू मन्नै घोट के मारेगी के? अपणे बेटे के लिए बाहर किते तू जाण दे नै, या मेरे पीहर तू जाण दे नै, के चाहवै मेरे तै? अच्छा, इब न्यू सुन मेरी बात, इब का सोनू आओगा ना, जो 10-15 दिन खातर तू किते बाहर घूमण चली जा। साल में आऊंगे वे तो। एक साल तै इन दो कमरा में रहूं मैं? 3 महीना में आ लेगा, कह के गया था मन्नै। न्यू कहता, माँ, 3 महीना में छुट्टी मिल लेगी, मैं आ लूंगा। चिणाई भी लगवाओगा वो। तो माँ, अगर मैं दो चार दिन अपणे घरां रह आऊंगी तो किसे का जी ना लिकड़ै आड़ै? मैं तो जाऊंगी। ना बेटी, मैं तो ना घालूं, और जब घालूं भी गी, तो एक बार सोनू तै बात करके, सोनू का फोन आएगा ना। मैं रोटी बनाऊं तेरे खातर, कर ले बात, चालूंगी मैं। देख बेटा, रोटी खा और पाणी पी, या है नादान बुद्धि, और तू सै समझदार, मैं तो तन्नै ही समझाऊं। देख, हारी बीमारी की देही है मेरी, खांसी खर्रा हो रहा है, ना तो मन्नै आड़ै कोई संभालणिया। वो तमनै न्यू सोचो, अक ले मौसी मर जा तो रांद कट जा, तो वा बात सै बेटा दूसरी है। ना तो देख, तेरा हक नहीं बनता इब ले जाण का। और बाकी भाई, ज्यूकर तेरी माँ नै कही है, न्यू कर लिए। मैं तो देख कती साफ नाटू हूँ। हाँ, रोटी खा, पाणी पी, तेरा घर है, चाहे तू डट दो दिन, तेरी बेबे धोरै जी लाग जाएगा। पर बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, शालू नै लेकर ना जाइए। बस ठीक सै मौसी, सारी बात एक जगह ही मोक दी। क्यों, ठीक सै, हमने ब्याह दिया है, इब या थारी है, घालोगे ना घालोगे, थारी मर्जी। बेटा, मेरे कई औलाद तो सै कोन्या, मेरे तो एक ले दे के सोनू है। सोनू ड्यूटी पर जा रहा है, तो मैं इसनै किस तरियां भेज दूँ? अपणे तो दिमाग लगा के देख, रांड लुगाई हूँ, किसे नै इतना वो कोन्या मेरा, ना मैं किसे धोरै किमे करवाया करती। ये बहू आया पाछै के जरूरत रह जा है? और फिर मन्नै कोई दाब थोड़ी ना दे रखी है। ना, ठीक सै मौसी। ठीक सै बेटा। शालू, बना ले बेटी रोटी, खा के जागा तेरा भाई। ए चाची, सही हो गया, कांता के बटोड़े को भी गोबर लग गया। ये कई दिन हो गए थे उसनै आड़े खांती नै, ए बेबे लगवा दो, लगवा दो। और तन्नै बेरा है, किसी बहू है उसकी, हैं? हाँ। ना तो अपनी सासू का काम नहीं करवा दे, उसनै तो क्याहें की भी जरूरत ना पड़े। पर बेबे आजकल वाए बात सै, बहू बेटे सबनै नसीबां के मिलै हैं। ए चाची, मेरे धोरै भी कई बार आ ली थी वा। हाँ। फिर वा बात सै, एक दूसरे का सहारा होया करे। के काम करता मरे आदमी? के मरे है, हाथ घलवा दे, जुल्म ना होते। और? उन्नै कहा करे, किसे का फाली राछ, किसे का सुई राछ, हैं? और के मार गए, एक दो चार पकड़ा दी गोष्ठी तो, हैं? काल नै मन्नै जरूरत पड़ेगी बेचारी, म्हारा करवा देगी। म्हारा करवा देगी, ना करवा देगी तो बूढ़ी लुगाई है, के जुल्म हो गए। ये आपस में पहला था ना बेबे, या इब बिजली पड़ी है, ना तो 10-10 लुगाई इकट्ठी होकर जाया करती बटोड़ियां में। चाले मैं तेरा लगवा दूंगी, तू मेरा जोटा मरवा दिए। पर आजकल कोन्या टेम रह रहा, तन्नै बेरा है। ये एक एक तो ले लड़े हो जा हैं, इनका फिर बहू इसी आ जा हैं, हैं? तो कित अपनी सासू इसी तिसी करावे। ये भी बालकां में दुखी रहे, बाहर का कित करेंगी? हाँ, करेंगी। इसे करण के राह हो ना, वो क्या करना, इसे पत्थर चीकने होते, कुत्ते साफ करते हैं। हाँ, और? पर वाए बात सै, के किसी की बुराई करे तो फायदा है, वो क्या करे, उसके पाप की गठड़ी अपने सर पर ढोई जा है। ठीक सा हमने लगवाना था, लगवाया। लगवाया है, और अगली राजी होगी। राजी होगी, हैं? सही। आजा, दो घूंट चाह पी के जाइए भीतर। काम पड़्या है मेरा भी। ए, चाह पी जाइए, हर रही है, मन्नै बेरा है तेरा, तू चाह की लाड़ी सै। आजा, तेरे सहारा मैं भी पी लूंगी। चल, आजा। और बहू घर आए सै बना देगी, बता। देखिए, चाह भी के चीज बनाई है, हैं? जाए रोई पीती है, और उतर गया है। और के, सही कहे चाची। चाह बिना मेरे तै भी ना डट्या जाता। मन्नै बेरा सै, तू लाड़ी सै चाह की। ए सालू, सालू ए। जीजी राम राम। राम राम बेटी, ठीक है बेटी? हाँ, ठीक सूं। ओ, दो घूंट चाह बना दे, इस ताईं बना दे, दो घूंट मेरे ताईं बना दे, माड़ी सुथरी बना दिए, अदरक गेर दिए माड़ी। और जीजी, तेरी सासू ठीक सै? हाँ, ठीक सै बेबे। और जेठ जी? जेठ भी ठीक है। आए, तेरा भाई आया था आज? आया था बेटी, पर मन्नै कोन्या घाली। मखा जी तो लागे कोन्या, हम दोनों सां घर में, ये तीसरा आदमी भी तो कोन्या। सही कहे है चाची, एकली का के जी लागे है। और वा बात है, मेरा देवर भी फौज में जा रहा है, इब सारा बाहर भीतर का तन्नै देखना पड़े है, और शालू के सहारे तेरा जी भी लाग जाएगा। जी आली तो बस लोक दिखावा कहनी पड़्या करे बेबे, आई बात समझ में। बाकी चाहे तू हो, चाहे मैं हो, घर में कोई भी बहू हो, अगर बहू पीहर चली जागी, घर का धंधा कुण पिटेगा? बहू का रूप में नौकरानी जो मिल रही हो ना, वो समझ ले वा जा है घर तै। बेबे, किसी बात करे है? चाची की भी तबीयत सारी हाण खराब रहवे है, अर तू ना संभालेगी तो कौन संभालेगा इसने? अर मेरा देवर आ जा जब मिल आइए घर ने, चाची के तन्ने मना करे है? जीजी, सलाह तो ना मांगी शायद मन्ने तेरे ते, ठीक सै, खुद ए बात शुरू करी, शायद भूल गई तू, वो घर मेरा है। हाँ, तेरा ए है, ये तू चाय बना के प्या दे। हम तो न्यू कहा, हाँ, मैं पिटा ल्याऊंगी एक दिन। फोन कड़ै धर दिया मन्ने? फोन भी मैं जब भूल जा सूं। फोन दो खाट पर धरया। हाँ, मेरी तो माँ का फोन आया था। चाची, मन्ने के मैं गलत कह दी? ले, मैं बना के दूँ। ए चाची, रहण दे, मैं तो घरां ए बना के पी लूंगी। अर कित पतीला चढ़ाओगी, इका मूड ठीक हो जा ना जब तू पी लिए बनवा के। न्यू तो देखनी चाहिए, अक ओ बाहर की लुगाई आई थी, अर कौन किसे का आवे, दाना पानी ल्यावे, चाह पानी में तो सब का साझा होया करे। के दो घूंट चाह बना के प्या दे तो बिजली पड़े थी। इसा तो किमे गलत भी ना कर रही मैं इसकी गेल्या। बेरा ना कित कमी रह रही है। के तो मन्ने बहू राखणी ना आंती, के फेर इसने सासू गेल्या रहना ना आंता। मेरे तो या बात पल्ले ना पड़ रही। ले देखो, देखा रोटी छक रही होंगी तो रोटी खा लूंगी मैं तो। सारी बर ना, सारी बर चरण पर है। कमाऊं सूं, जब खाऊं सूं। नौकरी लाग रही है कमाण ने। घर में नौकरी बरगा ए काम सै, सारा दिन काम चाले सै। बात सुन, इस संतरे ने तावली खा ले और फिर चल खेत में चलांगे। खेत में? हाँ। और मैं? क्यों, तेरे क्यों रहा है? पां लांडे हों तेरे। के करण जांगी? खेत में घणे काम सै। घर में बतेरे काम सै, एक आधा काम हाथ बटवा दिया कर, जब खेत में चालूंगी बराबर मैं। अच्छा, इस मतलब आड़े झाड़ू पोछा मैं करूंगा, अर जी तू खेत में चालेगी। अच्छा, तो उड़े गंडासी मैं चलाऊंगी, जब अच्छी लागूंगी। गंडासी ना, उठे रोला कोनी मच रहा, ठीक है, वा तूड़ी ऊपर ने करके आवांगे थोड़ी सी। तो मेरे पर ना जा, जा खेत में, घर में बतेरे काम हो रहे सै, और वो भी उनका वहाँ पड़ोस में भात नंदण आ रही है बुआ, उनका जाना गीतां में, माँ बाहर जा रही सै। उठे गीत गाण बहुत चल जाएगी तू, उठे बहुत जोर लगा देगी। तो आपां जावांगे किसे का, जब भी तो कल ना अपना कोई वाणा ठाणा होगा जब आवांगे। आ जाएंगे, ठीक सै, वा बात माँ ने देखणी है। और सारा काम माँ करे है, तू घर का करे के है? माँ घर का काम करे सै। क्यों? ले आगी माँ, माँ ए बता देगी। के बात सै, के रोला मचा रख्या था? रोला के मचा रख्या माँ, सारी बार देख ले, देख। माँ, जब भी किमे खाण बैठूं, छोड़ दे मेरी चीज का, हाथ मत लगा। हाँ, मैं ठीक सै, ये पर उठी बार उठी। और मैंने न्यू कही ना, खेत में चाल, बट धणे नाटगी, मेरे को तो खेत का कोनी बने। अरे बरती सै, बूझ्या भी करे किसे की, और क्यों कास करे सारी हाण तू? कोई भी देखो चाहे, 16 माथे बोले कोनी। इसने बरत कहंदे होंगे, हैं? के बात है? गब्बड़ गब्बड़ खाण लाग रही। अरे तो माँ, पूछना। एक तो ने समझा दे, मेरे खाण पीण की चीजां के ऊपर मन्ने नहीं टोकेगा, जब तो मेरा लागदा कोनी, बीमार होई रहूं हूँ। हो हो। समझ ही भी के कहा। समझ गया। समझ गया ने? समझ गया। तो चुप रह जाया कर ना, मेरे तो भुंडा कोई हो कोनी का। मैंने कई बार समझा रखी, तू सारी हाण बहू सेती नाक ना मारया करे। यो क्यों खा सै, यो क्यों पहरे सै, यो क्यों ओढ़े सै, क्यों तने ल्या के देना इसके? अरे ना, तो तू खा ले, तने के रोके सै या? ना, अपना मंदिर में बाबा बैठे हैं ना, वो पुजावे है ये चीज। मैं क्या ना ल्या के दूं था? और मेरे के रुपया क्या है? एक काम करे, मैं जाऊं भिवानी मंडी में, ठीक सै, गेंदा के फूल ल्याऊंगा, और ये बैठी बैठी माला बना ले। किम्मे चीज लेण की कोई जरूरत ना सै, न्यू ए गागा तो ठीक सै। तू घणी ना करे, ना एक धरूंगा। तू हाँ। कोनी, मैं धर दूंगी। माँ, ठीक सै, कोई बात नहीं। आज तो तने इसका घात भी ठाई दिया। हाँ रे, किसी बात करे सै तू, इसका घात क्यों कोन ठा दूं? तू लाग रहा है मेरे आगे इस कैसे ती जबान चलाने, तर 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 तर, क्या है कोन डटण ला रहा तू? तर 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 ठीक करूँ माँ, ठीक, तन्ने सर पर धर राखी है, जिद्दे तो ऐसा ही बोल जा मेरे। उरे ने सुन, श्यामी कोनी बोलदी मैं, सच बोलूं सूं, जो तन्ने अच्छा ना लगदा। हाँ रे, इसने सर पर बिठा राखी बताओ सै, वा छोरी तो दुखी सै, और या बिराणी जाई, मैं भी इसने दुखी राखूं। कड़े जी तरह हो गया। कर्मां के लेखूं सै माँ। कर्म अच्छे करके आई सै, जो इसी सासू मिल रही है इसने। हाँ। समझ गया ना? अच्छे तो करे रखे हैं, तू तो खड़ी सै, और या देख ले, महारानी के ढाल बैठी है तेरे श्यामी। माँ बेटी सां, सासू बहू कोनी। चल, खड़े हो। माँ बेटी हो, हाँ, मन्ने बेरा है, माँ की सपोर्ट ले ले कितने इसा कर रखा है, तने तो तेरी बड़ा कर रखी है। तूड़ी उड़ जाएगी, उन्हें संभाल ले। हाँ, तूड़ी तो मेरी तो उड़ गई दाऊं, तो हमने उड़ा दी तूड़ी। ले माँ, खा ले दो फाक तू। किस तरह करी जासी हो? देख, कुल छड़ा है काम इसके, और तू गिला ना मान्या कर, इसकी आदत खराब हो सकती है। मेरा तो माँ इसकी बात देख, इस मत सुनू, इस मत काट दे, ऊपर का जान। ज्यादा छो ना कर, यो भी सारा दिन धंधा थोड़ा दाबना पड़े सै। ये सारा दिन काम करे है, माणस ने समझ। ए माँ, जेली कित सै? और देख। वा चौसंगी बता दो कड़े सै। डट जा। ठीक सै माँ, डॉक्टर के दिखा लिए। ए माँ, करूँ है फोन, डटिए। हाय वो देखिए, वो गैस धोरै क्यूकर के उलड़ा पड़ा है, ना चून ढक राख्या, न्यू सब किमे खिंड्या पड़ा है। के करूँ तो? दो रोटी सेक दे बेटी, मैं कोढ़ बर होगी, ना चाह बना के दी मैं। मेरा भाई भूखा काट दिया तन्ने इसे काम करे है, वो शर्मिंदा होकर गया जब ना दिखी या चीज। मन्ने क्यां में काट दिया? मन्ने तो कही थी भाई रोटी खा जाइए, मन्ने क्यां तै काट दिया, बता। अच्छा, घर क्यां नै भेज्या, बेटी नै लिया, आड़ै टका ही नाटगी तू, फिर वो रोटी खाण जोगा भी रह गया? फिर तेरे इस बात का छोह है के, ज्यां तै ना बना के दी? साचा सा छोह, नौकरानी थोड़ी हूँ, बहू हूँ। अक कती भाई दो कमरे ही टूटे फूटे में पड़ी रही है, बाहर लिकड़ जाएगी। तो बाहर लिकड़ना को नाटा शालू? रहण दे माँ, ठीक है, इतनी भली कोन्या, बस तेरे ना आँखां में टेरी वे रहे, मन्ने नहीं बेरा तन्ने अपनी जिंदगी क्यूकर गुजारी है, पर ये तू न्यू चाहवै हर कोई अपनी लाइफ जीना छोड़ के मेरे बाहर के फिर जा। मैं कुछ ना चाहती, एक दो रोटी टेम पर मिल जाए, मन्ने के पो ले भाई माँ फिर, चून तो उसना पड़ा है, इतना क्या जोर क्यां तै आ गया? शालू। हाय रे मरगी, हाय रे मरगी, हाय रे मरगी। न्यू को डग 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 डग, तू अड़ै बटोड़ा थिवाया ही। जब तेरे किमे नहीं होया, गाम में खड़ी हो गई। तो नाटूं, बटोड़ा ना थिवा के आई। फिर? ताक न्यू भी बात। मेरा आगे रोणा, मेरा आगे आंदे बीमार पड़ जा है। बेरा नी कुण से जन्म का बैर है इस लुगाई का, कुण सा भुगतण आई हूँ जो इस घर में बहू बन के मैं आई। सारी दुनिया आगे सुथरी बोलेगी, सुथरी बतलाओगी, हांडेगी, बटोड़े थिवा देगी, खेत में चली जाएगी, और मेरा आगे आंदे, हाय रे मरगी, हाय रे मरगी। मैं न्यू ना कहती, मैं बटोड़ा भी थिवा आई, और कहोगी तो और किमे भी कर दूंगी। मन्ने कुछ ना करवाना, अपना करके खा ले, मेरे मुंह माथे मत ना लागे। रहेगी घर के। कि उल्टी भी क्यों बोल रहा है? गाल दे दी मन्ने तेरे ते उल्टी बोलण ने। ला बिना बात के लम, ये रांडी रोणे आए इतना सदा। ठीक सै चोखा तेरा बेटा 24 घंटे आड़ै कोना रहंदा ना, रोज पिटवा के सोवै तू मन्ने। मैं कोई अलम ना लाती तेरे पर, ना तन्ने भूंडी बताती। मन्ने सिर्फ दो ही बात कही है, मखा बेटी चाह ना बनाई तो रोटी सेक के दे दे। मैं और तेरे ते बोली हूँ किमे उल्टा सीधा? और शालू, रही बात काम की, किसे का हाथ घलवा दे ना काम में तो जोर ना आंता। अरे बूढ़ी लुगाई थी वा, कोन्या बहू काम की, थोड़ा हाथ घलवाया तो के जुल्म हो गया? गामां में बेटी ये तो चलते रहे हैं। और मैं बीमार की कद कहूँ तन्ने, खांसी खर्रा हो जाएगा ठीक, मैं घर का भी तो करवाऊँ हूँ तेरी गेल लाग के ना। मैं कोए खाट में थोड़ी ना लोटी रहूँ हूँ अक भाई तन्ने मैं दुखी राखूँ हूँ और मैं कुछ ना करती। इसी तो कोई बात कोनी बेटी। एक बार कुहा ले और चाहे लाख बै कुहा ले, ठीक सै ना, मैं रोटी पोऊं, खाणी है तो पो ले। अरे बीमारी जब ना आई है तेरे तो क्यों रोवे थी मेरे घर क्यां के आगे? उनके आगे तो इस तरह करे थी जणू बेरा ना कोडे बीमारी हो रही है इसकै। के बात हो रही है? कितने प्यार तै बोल ली। कौन कान भरै है इसके? कौन उल्टा सीधा सिखावै है इसनै? अरे मैं तो इसी सासू वर्गी सासू भी कोन्या, कदे इसनै सूती नै ठाती ना, या किमे करो तो करो, ना करो तो ना करो। अरे दो रोटी देण में भी इसकै जोर पड़ रहा है। ये बात मैं सोनू नै कह दूँ तो न्यू कहे तू शिकायत दे है। और मन्ने क्यां नै कहणी है बेटी, मैं तो न्यू चाहूँ मेरे बेटे का घर बसा ले, मन्ने और के चाहिए है? मेरे ते तो राजी बोल ना बोल, पर मेरे बेटे गेला सुख शांति तै रह ले। एक डाकला है, उन्हें दाता धरे राखे है, बेचारा बाहर रहवै है, सौ चिंता तो मन्ने वो ना है। और रही बात रोटियां की, पो ल्यूंगी, खा ल्यूंगी, के कट रहे हैं मेरे। हैं? माँ, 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 क्या हो गया? रोण क्यां तै लाग रही है? शालू टूट गई। हैं? माँ, क्या हो गया? माँ, ये बोल ना, क्या हो गया? माँ, माँ। हो जा बेबे। माए, तू क्यूकर हो सका मेरे कानी? तू देख रहा मन्ने। के करूं? कित तै ल्या के दूं तन्ने बेटा? अरे मेरी भी कल की कोर थी वा। शालू। मेरे तै पूछ के देख एक बार। बेटा था मेरा, एक ए था शालू। उसने एक बार भी न्यू ना सोची मेरी माँ तै बात कर ल्यूं। चाची, संभाल अपणे आप नै। के कसूर है मेरी बहू का? के देख लिया इसने दुनिया में? सच्ची, उसके आगे किसकी चाली है? कोन्या, कोन्या, मेरा बेटा को ले गया सब क्याहें नै अपणे गेल्या। क्या घालूंगी मैं अपणी बहू नै? बेटी है। बापू ने के बुरे करे थे? जो भगवान ने मेरे मेरा बेटा ले गए सब कुछ, मेरा लाड जी। के मेरा था, फौज खा जाएगी मेरे बेटे नै, मैं ना भेजूं। देख मौसा, के बणी। आज घरां कोई बैठणिया कोनी। बैठणिया के? एक था आपके माँ के बाप के, और बाप तो याणी सी उम्र में मर गया था। छोटे से छोड़ के मरया था रिश्तेदार। इसकी माँ नै कितना दुख तै पाल्या सै, अर इतना दुखां तै पाल के भी कामयाब कर गई थी। अर म्हारा खेत 3 कोस पर लागै सै, कुई आवां, कुई जावां। बात हो है जी, के भाई, ये माँ नै बेटे का बहुत दुख हो, मानां या बात तो। फिर माँ नै के हो सै रिश्तेदार, अर मौसा, दुख तो थामनै भी उतणा ए सै। इब के देख्या सै बोड़िया नै? सोनू, सोनू, आजा, आजा, सोनू। सोनू, सोनू रे, रोटी खा ले। माँ, खड़ी हो, नू क्यां तै करे तू? देख, मैं आ गया। आँख खोल माँ, खड़ी हो। सोनू। हाँ माँ। सोनू, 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 आ गया बेटा। सोनू, सोनू, सोनू रे, सोनू। आड़ै खड़ा था। सोनू, आया था ना? सोनू आया था। कित था? वो मिल के भी ना गया। आड़ै खड़ा था। दे मिला। एक बार आ जा ना। किधर तू? सोनू। माँ, मन्नै नू बता, मैं वो घर छोड़ के आड़ै आ तो गई, पर मन्नै ठीक तो करया है नै? किते न किते मन में नू हो रही है अक उस बूढ़ी नै मैं एकली छोड़ आई, मन्नै कोई गलती तो ना कर दी है? ए बेटी, किसी गलती हो थी? पागल हो रही है, किते घेटी में उसके तन्नै और मार देगी। और ठीक करया बेटी तन्नै। तन्नै बहुत बढ़िया फैसला लिया सै, बच जाएगी, आड़ै तो जी जाएगी को दिन। उड़ै, उड़ै तन्नै नहीं बेरा माँ, कोट में तो सांस घोट के ना मार देगी। मार देगी, राड़ हो रही है तो किसे न्यू कोन बेरा या कौन सा है, हाँ। कौन बोल रहा है तन्नै, कौन चाल रहा है। बस सोनू, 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 सही हो गया, आड़ै लिया इसनै। और ठीक हो गया बेटा। पर माँ और भाभी, विधवा तो होएगी मैं, ये मेरा क्या होगा? ए बावली बेटी, भगवान जो करे है ना, एक रास्ता बंद करे है तो दो रास्ते खोल्या करे है। अर इसके नीचे बस के नै, किस बंदे नै न्यू बेरा है तेरे सेती के बनेगी अर के ना बनेगी। अर शालू, इबे के तू बुढ़ी होगी, अक बड्डी उम्र होगी तेरी, दोबारा ब्याह देंगे किते? बावली क्यों चिंता कर रही सै? तू के एकली सै? एकली तो कोना भाभी, बस यो ही सुख दिया भगवान ने, अक मेरा परिवार अच्छा दिया। इब उड़ै रह भी के गया, न्यू बता। तो क्यां के सहारे छोड़ां बेटी तन्नै उड़ै, न्यू बता। बेफिक्र होकर रह आराम तै, ठीक सै, तेरा ही घर सै यो। माँ, हाँ, तुम दोनों बतलाओ, देखिए, कै दिन हो गए, ना तो टूक तोड़ती, ले आओ बेटी, बना के इस खातर। तेरा फर्क सै, आण में घड़ी सा, मैं के बतलाऊं, सो बतलाओ तुम तो, मैं कर दूँ काम घर का। तू रहा कर दोनों बेटी। ठीक सै, ठीक सै। इतनी ना सोच्या कर, भगवान का फैसला समझ के स्वीकार कर ले उसने, अर भूल जा पाछली बातां ने। भाभी, वो तो मेरी अच्छी किस्मत है, तेरे जैसी भाभी मिली है। ना तो नणद इस हालत में आ जा ने, तो घर भीतर ना बड़न दे। ए, उन भाभियां की ढाल कोनी मैं, मैं तो समझूं सूं तने, अर मैं भाभी कम तेरी सहेली ज्यादा सूं। मैं तो, मन्ने जिंदगी ढंग तै शुरू भी ना करी थी, भगवान ने पहले ही वीरान कर दी। बेबे, उसकी करणी आगे किसकी चालै सै? उसने जो सोच लिया वो ही होगा। अपणे हाथ पां मारे तै किम्मे कोनी होणी जाणी। इब वाए बात सै, तू 24 घंटे नू टेंशन में बैठी रहेगी, वो के उल्टा आ जाएगा? हाँ भाभी। अरे, ऊँ भी वो तो तेरा था भी कोनी तेरा होके। 24 घंटे माँ का पल्लू का चिपका रहा करता, तन्ने भी बेरा सै इस बात का। तो उसने ब्यान देना, तो मेरी तो जिंदगी खराब ना होती। नहीं। तो के नू बेरा था, नू बनेगी? कित्ते बर्बाद कोनी होई सै। दोबारा देखांगे कोई रिश्ता बढ़िया सा। मन्ने सर दर्द की गोली दे दे। ले ले, अर चाय की घूंट भी बना के ले तेरे खातर। हाँ। हे राम। अरे रे। उरे ना। अरे, जीजी दूंगी। चाची, चाची। हाँ। क्या हो गया? की? नू का हो री तू? हट। देख, देख, नाली में पड़ेगी रे, नू पहला। ना, मैं आइए चाची, आ जा। मेरी बात ना मानने चाची। ना। मैं सोनू देख। हाँ, सोनू। हाँ, मैं। कौन है वो? छुज्जी, छुज्जी दुआ के लाऊंगी। चाची। देख, देख रे, मैं छुज्जी दुआ के लाऊंगी। चाची, मैं बोलने लग रही। हाँ। कौन है सोनू? क्यों? इस दुनिया में कौन है वो? जीना सीख ले तू चाची। मैं सोनू। अरे, वही वो। देख, मैं 10 रुपये ले रही हूँ, 10, 10। चाची। अच्छा, जाइए ना, देख लो। तू मेरी गैल चल, चल कर, चल मेरी गैल। चाची, मरेगी क्या तू? सोनू। चाची, छोड़ गया सोनू। सोनू, पूरे। इब ना आओ वो चाची। सोनू। तू बावली हो रही है तू। चाची। सोनू। सोनू। चाची, बता, बेचारी ने किसका के बिगाड़ा था? इतनी अच्छी लुगाई, और राम ने के कर दी उसकी गैल? यो बेटे का दुख इन्हें सारी जिंदगी ना जीण दे, या तो जीवते जी मर गई बेचारी। सोनू, सोनू, ए सोनू, सुन ले, आ जा बाहर। अच्छा, चूरमा बनाऊंगी, चूरमा। इतना अच्छा लगे ना चूरमा, चूरमा खावांगे दोनों माँ बेटा, है ना? अपने बेटे ते ही ना घणा घी गेरूंगी, और फिर है ना चीजी दिवा के लाऊंगी। फिर मेरा बेटा है ना चीजी खाओगा। और वो ट्रक तने पसंद है ना, मेले में लाए थे आपा, वो भी दिवा के लाऊंगी। अच्छा, बाहर आ, बाहर आ। आ जा ना सोनू। लाइट आवी, चलाई देखा। होगी के मशीन ठीक है? या तो होगी ठीक ही। एक बात पूछूं, तू क्यूकर नू ढीला गोडा छोड़ी हांडै है, जमा वो मुंह लटक रहा है? मन्ने वो चाची मिली थी। सोनू वाली माँ? हाँ। अच्छा। और वो तो बेचारी कति पागल होगी। भाई, के बने इसका? वो तो गलियां में कति बेचारी नू लेटती हांडै है। उन्हें ना बेरा क्या है कभी। इसका आगे किसी का जोर कोन चाले। बता, छोटा सा तो बाप छोड़ के मरया था। बापड़ी ने मेहनत मजदूरी करके न और कामयाब कर दिया। आज यो दिन आ गया। मैं एक बात कहूँ तने? बोल। चाची ने अपने धोरे लिया ना, मैं कर लूंगी उसकी सेवा पानी। भागवान, ल्यावण ना पे के उसते दूर सा, और जितनी सेवा पानी हो ना, शाम सवेरे संभाल दी रहा करी। अर जो भगवान ने कर दी, उसका आगे किसका जोर चाले सै? अर रोटड़ी बना ले, वो सिरसम काटनी आऊँ सै, मन्ने खेत में जाना सै। अर घणी ना सोचा कर, घणी सोचेगी ना तो तू भी पागल हो जाएगी। ठीक सै, बनाऊँ। ठीक है ना? कि नुहा धुआई कर दिया कर, सेवा पानी करया कर। तो बांध दूंगी तने, इब के बांध दूंगी, इब कित्ते ना जान दूं। और फिर झाड़ू मारूंगी तेरे, सोनू, तेरे झाड़ू मारूंगी। देख, एक साल में गांव की सारी गली, रोड चौड़े बन गए, सब किमें बदल गया। टाइम गेली सब होता रहता है। माँ। मेरा सोनू आवे है। उड़ी तो आओगा मेरा सोनू। माँ, क्यों हालत बना रखी तूने? क्यों, मेरे सोनू की है चप्पल? माँ, मैं तेरा सोनू हूँ। मेरे सोनू की चप्पल है। मेरे सोनू की चप्पल है। मेरे सोनू की चप्पल है। माँ। अरे, मैं चप्पल ना देता मेरे सोनू की। माँ, तूने क्या हालत बना रखी है? अरे माँ। मेरा सोनू। मैं तेरा सोनू हूँ, माँ। पिछाड़। माँ, मन्ने देख तू। माँ, मन्ने देख माँ तू। मैं तेरा, माँ, माँ, माँ। सो के हाथ पै हाथ धरी बैठ्या कोई नहीं, कोनी बने बेटा। के करां माँ? छोरी खातर सोच्या किमे तमने? माँ, इसमें सोचना के है? ये सारी उम्र के घर में थोड़ी बिठाई राखी सै छोरी। इस तरह के काम इतने जल्दी कोनी होया करें, टाइम लग गया करे। और तू के सोचे है? तेरे ही तेरा भड़क सै या म्हारे भी भड़क सै इस बात की। सोनू, बता दी तने सारी बात, आराम तै बात करी भाई। भाई तू रहा बड्डा, मैं तो बोलण की टाल कर दी। ठीक है मेरा बाबू। अरे। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। सोनू। हाँ मामा। इतने दिन कित रहे थाम? के बताऊँ मैं, म्हारी एक जगह दूसरी जगह बदली हुई थी और वा बस खाई में गिर गई और उसमें घणे फौजी शहीद हो गए थे। मेरे पाया कोनी मैं, फिर उनने माँ मृत घोषित कर दिया था और आज ठीक होके आया हूँ। बेटा, हमने तो और किमे सुण्या था और और किमे सोच गए थे। कोई बात नहीं बेटा, जो भगवान करे है ना, वो ठीक है करेगा। जब मैं शालू ने कह दूँ, तैयार हो लेगी। और की बेबे, जा, तू तैयार हो ले, और या चाय बना देगी। हाँ भाई, मैं भी बैग पैक कर दूँ। रहण दे, बैग पैक करने की कोई जरूरत कोनी सै। ये माँ क्या तो हुआ तो सुन लियो मेरी, मैं तलाक लूंगा तेरे तै, मन्ने इसी लुगाई की कोई जरूरत कोनी। बेटा, के बात होगी इसी, न्यू किस तरह बोलो हो? बात का तो हमने कोनी बेरा माँ, इस पे बूझ, मेरी माँ की के दुर्गति कर रखी है इसने, पागल बना दी वा। बेटा। या जिम्मेवारी निभाई तने मेरे गेल तै। हमने पागल क्यों बनाई? सारे उड़े थे, वो तो थारी मौत की खबर सुन के होगी बेहाल। सोमबीर, सारी बात बता दी इसने मेरे तै। सारा बेरा सै मौसी तमने भी। बेटा। जिस हालत में तम छोड़ के आए थे ना, रिश्तेदार रखण का काबिल कोनी तम ही। मेरी सुन बेटा, तू न्यू बता, यो तो मरेड़ा बता दिया, रो पीट लिए, सारे काम हो लिए थे। पाछे वा इसके बैराग में बावली होगी, अरे छोरी घेटी मौसण भाज्या करती। इब न्यू बता, मरे लिया था तो दो आंगल की छोरी ने मैं किस तरह छोड़ दूं उड़े? माँ, दुनिया शहीद हो है, न्यू तो फिर आपका घर ना किन बैठ जाएगी, यो समाधान है। उस बुढ़ी लुगाई का कौन रह गया था गेल तै? बेटा, एक मिनट भी घरां कोनी डट्या करती, भाज जांदी घर तै लिकड़ लिकड़ के, छोरी पकड़ पकड़ के ल्याया करती। हम बता कौन सा कुआं बनाए हुए। हर किसी बात करो हो, इब जब थम आ गए तो मैं तो घर चालूंगी, अपने पीहर कितने दिन बैठी रहूंगी। तमने कौन सा फर्ज निभा दिया? तमने नू बेरा था, वो पागल होगी, कम तै कम घर ने भी ल्या सको थे। आज जेवड़ा तै बांध के ना रहे मेरी माँ ने, सब थारी वजह तै हो रहा है। मौसी, झूठ के पां कोनी होया करें, यो तो कोनी था, हमने सारा देख्या सै उड़े, एक दिन भी कोनी छोड़ी तने, कद घेटी मोसण चाली इसकी वा। बेटा, तमने तो देख्या होगा कि क्या हाल हो रहे थे। सारा देख्या जी, ते तो बताऊं सूं। बेटा, मेरी सुन ले, इब हमें न्यू बता, तू इसने न्यू क्यूकर राख ल्यांगे? जब जीवंदा खड़्या तो, और कोई बात नहीं, म्हारी गलती होगी, हम मानां गलती। गलती कोई नहीं, या कोई गलती सै? कमाल करो, इसने तो हम गलती बताओ, बहुत बड़ी गलती कर रखी है तो। बेटा, गलती कर दे इसकी माफी कोनी। उसने सुधार हाथ मैं जोड़ूं थारे आगे। चलो सुन ले। बेटा, थम चाहो तो या छोटी हो जाएगी गलती, और मैं थारे आगे हाथ जोड़ूं हूँ। उस मेरी माँ ने ठीक कर दो। पकड़ लूंगा थारे। वा मेरी माँ ठीक हो जाएगी, थारे ही साथ जोड़्या तै। राम राम माफी। माँ। यो एकदम से। माए, तू समझाती ना उन्हें। हर उस दिन तू ही तो कहवे थी ना, अक बेटी जमा ठीक करा तन्ने आड़े के। तो मेरी बोल। तो होगी ना जिंदगी बर्बाद ही। बेटी, तू भी तो बोल सके थी, वो तेरे भी खोट काढे था सारे। तो तम बड्डे खड़े थे जब। तमने तो बेरा था ना कद के होया, सारी बताई थी मन्ने। मन्ने तो कदे कोई बात ना लुकोई थारे ते। ठीक कोनी लग रही है छोरी, उस दिन मैं भी रोया था तन्ने, अक छोरी ना ले चाल, ठीक कोनी घर ने ले जाणा। बेटी, गलती तो सारी मेरी है जो मैं तन्ने छाती के ला ली। या शिक्षा मन्ने देणी थी। तेरी सासू के आखण की रो ना बेटी। अर तेरी सासू ठीक हो जाएगी ना, तन्ने जरूर बुलावेगी। माँ, मैं भी सेवा कर लूंगी, पर मेरा न्यू घर ना टूटण दे तू। ना, तेरी सासू इसी लुगाई कोनी, बटेऊ छो छो में कह गया या बात। कोनी हो बेटी तेरा तलाक, मन्ने बेरा है, मन्ने विश्वास है इस बात का। रो ना। आप ही चाल पड़ो। फिर बात करांगे। ठीक है। फिर चाल के बात करांगे, चौधरण ते बात करांगे। ताता गा है, चौधरण ते के बात करो, आपां में होगी जिद करेगी बात। आपां में भी हो जाएगी वा। इसके बटेऊ के भी योग में होगी थी। गलती सारी अपनी नहीं, मेरी। मन्ने नहीं आणा चाहिए था। बस बेबे, पाछे एहसास होया करे सारी बात जी, ठोकर लाग ले।